मान जामिया के मदीने अचन न जो प्यारा दोस्तों टिंगरात सागियो ख्वाब लदई इन मक्के जे गवर्नर सिपाही भजाया वनो हेड़े आरे पारे हेड़ी सूरत वारो अल्लाह जो कामिल बनी रसूलुल्लाह जो गुलाम अब्दुल रहमान जामिया के वठी जो करा दोस्तों अल्लामा अब्दुल रहमान जामिया के खबर पजी वई त सिपाही मुके गोलन शुरू कयो सन मुके गिरफ्तार करे वापस के मोटाईंदा अल्लामा अब्दुल रहमान जामिया छा कयो जो एकड़े वापारी के जई त तो रिठन जो खल्लू पियलन उन खल्लुन में मुके लिकाए उन उठ जे कजावे में मुके लिकाए जमे रिठन जो खल्लू पियलो आयल आई मुके मदीने शरीफ जो दीदार कराए वरी बादशाह के गवर्नर के ख्वाब में आयो तब जो गुलाम अब्दुल रहमान जामी मदीने पियो जे इन जे लाइ न तमाम महबूब उन जे मथा नाराज आया न पर मुझे गुलाम अब्दुल रहमान जामी जे दिल में जेका मां रसूलुल्लाह जी मोहब्बत आए इश्क आए जेकर मुझो गुलाम अब्दुल रहमान जामी मां रसूलुल्लाह जे मज़ार अनवर ते आयो तमा अल्लाह जो हबीब हयातुन नबी महबूब पंहिंजे गुलाम अब्दुल रहमान जामिया सां भाकुर पाए मिलंदुसि लिहाजा अब्दुल रहमान जामिया के मदीने अचण न जो एॾा वॾा आशिक रसूलुल्लाह जा मदीने वारे साईं सां मुहब्बत करण वारा हिकड़े अल्लाह वारे इरशाद फरमायो त रात रोई कयम बिन महबूब के ये लगो जड़ नाराज जो कोन हो बांध पाए अचण जीर गो देर हुई गुरबदार जो पर जण नुकियो कोन हो रात रोई कयम तव्हां सुभान अल्लाह चवंदो त माशाअल्लाह अवां जी निगाह हूंदी नज़र हूंदी त कुझु टेम अवां खे मुहबत वारियूं ॻाल्हियूं ॿुधायूं रात रोई कयम मूं शर्म खां झुकाए विधो कंध खे पाण मुर्गी चयऊं कर मथे कंध खे तुंहिंजो ख़्वाबियूं ख़ता ओ कबियो दर गुज़र आसरो छो त मूं पलियो कोन हो रात रोई कयम पोइ वॾे न्याज़ मां पंहिंजो निवेड़ी अखियूं प्यार वारे जे पेरनि मथां मूं रखियो मुंहिंजे महबूब जा पेर विया ॿई पुसी मूं बि पाणी अखियुनि मां उगियो कोन हो रात रोई कयम हे ईसाले सवाब जी महफ़िल तव्हां असां सभिनी जो ईमान ऐं यकीन त असां जेके दुआऊं था घुरूं ख़तम शरीफ था पढ़ूं या अॼु जेको ख़ैर ख़ैरात कयो वियो इहो असांजनि अज़ीज़नि क़रीबनि ताईं पहुचे थो क़िबला साईं सैयद ज़रीफ़ अहमद शाह अॼु जेको पंहिंजे वालिद ऐं पंहिंजे भाउ क़िबला साईं सैयद अली असगर शाह जे लाइ ऐं ॿियनि अज़ीज़नि क़रीबनि जे लाइ जेके हिन ॻोठ जा मुअज़्ज़िज़ हुया वॾे शान वारा उन्हनि जे ईसाले सवाब जे लाइ हीअ महफ़िल सजाई वई आहे अॼु ख़तम शरीफ़ पढ़ायो वियो लंगर शरीफ़ तक़सीम कयो वियो उन खां बाद नाते रसूल मक़बूल थी उन खां बाद क़ुरान करीम जी तिलावत थी अच्छा उहो सवाब पहुचे थो या नथो पहुचे तव्हां असांजो ईमान आहे अल्लाह पंहिंजी कुदरत सां रसूलुल्लाह जे सदक़े में इहो सवाब मुस्लमाननि मोमिननि जे रूहनि खे पहुचाए थो